पूजा होता, दिन भर पूजा होता। गोड़ा के मम्मी जी फोनवा कह के कुछ कह मैंने कहवाई बू कि रोज पूजा अगरबत्ती डोले ले हो जाई। कहत तो बड़वे कल बानी मान तनी के हाथ पर नहीं खे तो कैसे कह देस जा कि बउए कैसन तार बाबू लांगटा हवन हो कि यही तरी मुंह ढाकना नहीं कह के बेटी के भेज देलन, ना ओलंग देलन ना पलंग देलन ना कुछ देलन। भुआ सुताए लगम त हमार गलती कहियन नु। तो मम्मी जी पापा के सकाव रही तब नु दिहन सकाव नहीं के ना तो जना चौकी पर सुता तो चौकी खाली कर द। बुढ़ावा में दलानी में पुअरा पना सुती हन, पलंग पलंग ना दिहन बेटी के त कहां सुती हन। कौन आदमी होई कि बेटी जन्मा दिया दहेज देवे के बारी ओकरा आगी लग जाई। केहू के माई बाबू के सवा खनु मम्मी जी बोला कम न तारे जानता न परा है तो हम का करम में लेना न देना ठोर पटका के होता ने का बनी बता दी। करे जा बनी हमर काट के बना दा जा। मम्मी जी काहे ऐसे बोला तनी आई मान तनी जब होई हाथ तो अभी नहीं के कमे बोल हमरा से धीरे से बोल। तार बोली हमरा कान में जाता न तो जहर लेके दही में खौलता हमरा। तो हम पैसा कमाई जाई रउआ बात गजब बतिया दे तनी जइया से आइल बनी तइया से रउआ खबसत बनी अभी 8-7 दिन भइबो कइल। हां तो खबसत नहीं ना तो नैहर के रूप भुला जे एक नैहर के गली आ नली आ बाप माई कैसन हन हम ना विदाई करब एक खातिर कुछ हो जाए आ ना भेंट कर देम याद कर ली ह। क्या ती डरामा लगैले बड़े भोरे भोरे रे आगुले एके बात रोज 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 ठीक लागत है ए नती तारा के तो कहले नहीं कि जाके मारो मरुसी है तो दांत चियर चियर के पांच चबावत न मारो में आज आरती में 500 का नोट डालत हम वीडियो कैमरा में ना देखले रहती तब तो हमरा के चुतिया बनावत नु। तो मैंने हमरा रूसे ना वाला तो कैसे रूसी हम ना तारा तर दांत चियर वेला ससुराली में जाके। मम्मी जी मजबूरी बा तब नहीं खन जा दे कैसन मजबूरी हो उनका दुनिया में हाथ गोड़ टूटल बाउए हाथ गोड़ तुर लेलन जान से कि ऐसे समधिनिया कुछ मांगी ना हमर सवांग बुरबक बात का बोला हम चढ़ा के बानी हम तो फफेली पर चढ़ के ले रहती लेकिन हाय नती के चलते हमरा ना कुछ मिलल। कोई जान के अपन हाथ गोड़ तुरेला मम्मी रवा कैसन बात बतिया चुप रहो। ईटा के घर पलहतर कहने इनकी चला कूलर फ्रिज मिली कटहर मिलल हमरा। अरे तोर कूलर फ्रिज क दिन चली आ क दिन दीवान पलंग तोर चली नतिया हम इना देखम ना के तोर बिया भेल मार दे सट दे मुंह में ना देखेते बतिया खराबे लगी हमार मेहर के मुंह खाली झाकत सूरत निहरत बा ई क दिन कमी आई इहे त कामे आई ऊ क दिन कामे आई कूलरवा फ्रिजवा पलंगिया ठाड़े इज्जत ले लेलन जा ठाड़े इज्जत ले लेलन जा हमार दिहन ना मम्मी पापा उ देख के उजिया देलन बोला मत ढेर आ कह दिया नु कि कोनो हित ना त तार ना आई हस न त हम गाड़ी दे के दुआर पर भागा दे मुंह पर थूक के जान जई ह क्या है अपने इज्जत के तहस नहस कइले बड़े गांव घर टोला महला सुनत त का कहता ऊ भुला गई आ ते भुलाते नहीं खीसे मजा लेता कि सुप लेका मुंह कइले रही सुमित के माई आ ढाकना हो गई कुछ ना मिलल मजा त लेता हमरा से क दिन माजा ली तो माजा ले खत्म कर दलस लेकिन ते अब माजा शुरू कइले बड़े घर में तू हमरा से ना तो बोला कह इहो ना बोला हमरा के हमरा तेल पानी केहू के लगवेला के जरूरत ना के बेटा पतो से कोनो सबके सरदा ना पूरा भल त कोची करे हम तेल लगवा के कौन तोरा शौक सरदा चाहिए भाई सोचनी कि मांग बहुराई में पतो है आई तो पायल ले गई तो छम छम गोबर काढ़म तो पेन हम तो चलम का मिलल हो कुछ ना मिलल एगो लुगा देती इनकर माई कफन लेखा थूक देम तो ए पर ले ओ पर हो जाई। तो हमरा मेले चली ले ली लेकिन रोज रोज खबसी मत हमरा के तारा त खूब मिलल नु बा लाद के नु देलबन हाय झमकावत तो नहीं जे के नु झमकइले बाऊ हम ही बुरबक रह के चघा देल निमन निमन लुगा जानलू कौन माई बापी होय कि निमन बेटी के लुगा झापी में ना दी बुझता कि 12 पक लुगा ह आ 12 पक बर्तन कुल मिलल बा जो खाना उना खोजो काला पकत ना तू सोचते देखावती है भतार के राजा जी के देखावती है राजा जी वैसे नहीं पावन अरे ओनी के ना जुड़ल ना देलसन कहा ए नतिया अरे नतिया कैसे ना जुड़ल रे बेटी खातिर जे जहिया आदमी बेटी जन्मावेला ओई दिन 10 लाख 20 लाख के कर्जा आदमी कर लेला जीवन बीमा करावेला बियाह कर के पैसा रखला ऊ कैसन शैतान रहे तोर ससुर कि 10 गो रुपया ना धैले रहे मानता ठीक बा कर गोड़ टूट गइल तो 1.5 लाख रुपया गोड़ में लागल त का हो गइल दुख सुख खातिर पैसा कौड़ी ना रखेला माने वो नी लंबानी हो आते कहत ना भिखार हो लांगटा भिखार हो कंगालवा हो ई सब ना कहल जाला माई स्थिति कब के कर का हो तू जानता तोरो एगो बेटी भी है बेटी के कोई कतनो हमरा के मत कह हम अपने बेटी खातिर पैसा ध देले बानी केहू के असर नहीं खे कितना दिले बड़ी 20 लाख 50 लाख कितना दिले बड़ी हम मरी दिन त हमर लड़की कैसनो निमन घर में जाके अपना से बियाह कली तू जना के असर ना रही
छटिया हां माई सुन त रे आ तनी तो करे काहे के बोलाव तड़ी तोरा मेहरान से ना खाई अरे जो हमरा के दूगो रोटी पकाओ एक मेहरान छू मत दिए हमरा खाए में हमारे ओकर छुअल हम पानी ना पियम हम मार जाके हवर हट जाती चार निकाले चार जाता नहीं गैस पे बैठावे निकाल के पत्ते गैस ओकर बाप घर से नोल गैस पे खाए करी। अरे तो मैं ठीक लागत है अरे मौगा भगबे जले ओकरा हाथवा ले खा लेबे त का हो ना हम ना खाए ओकर छुअल को दिन मैंने बर कइबे ते ठीक है ना मैं कहथिया मैं ठीक करतली जैसन घर काइले तो खै लड़की के हमरा बुझात के हर एक माल में के फरा के देले बस नहीं बताव त कुर्ता फरा के देले बिया आय तोर सास अब उहे पचारा गइबे के कुछ दोसरो काम पर बात विचार गाजी होई। को दूसर करी का करे दूसर का करे तू ही बता आय अरे ई कोरा कुछ नहीं करे के सासू माता के फोन आइल हो कहली विदाई करे के के करे के अरे वो अपना लड़की ले भेंट कइल चाहता ई ढेर दिन हो गई मर जाई हन काम क्रिया हो जाई तब अपना पतो के जला ना भेजम त ना भेजम जब से हमरा के अर्नी करनी दहेज के कुल सामान जे ना भेजो हन टाइटर क के त बता दे तनी याद कर ली है आ कह दिए उनकर ले मरते मर जाई हन आ हम जला हिले ना देम ना भेंट करे दे हमरे गोड़ चने बा ती बार बार ई बात कहत रे हां अच्छा बता ओकरा घरे के कमाए वाला बा? बाप बा त बूढ़े बा भाई बा त विकलांगे बा खेत बानू बेच खेत देबो? बानू टोपरा बेच के देबो आ भूखे मरा संजीव हां हां भूखे मरता धासत नहीं खे मैंने ते खाली भौजीए के सुनता ना रे माई उन्हीं के खाली अरे सुन भौ- ना हमार शौक नहीं के कि भौजी के पलंग पर सुतती तहारा तो ढेर शौक टीवी देखती घर में मिला रहता टीवी देखिए पढ़े ले के ते रहे बस टीवी देखिए चल जा पढ़ जाके डाटा बे ई डाटा हूं छोड़ दी हां रोटी बना दी रे जो हां हमरा कल के ना रे रहे देना रे बनाई हो माई के बात मनम तो ना मनम हां जो तमान सूरन के भुंजिया रोटी बनाओ हम खाए आई आ तनी खा के तब जाए तनी गांव में घूम ले आई हम सखी सहेली में करी का पतवा के ध देला सब मुंह में हमारा एकरा अलग ही एगो विपद समाइल बा एकर सखी सहेली के कौन धनी मनी हई आ कह देले भाई कि हमारा पतो का हई मिलल बा हऊ मिलल बा अभी हऊ हई ना मिली त पतो ना काई अरे कोई तो देख कि तोर पतो या ऐसन भी है कि अनहार हो घर में उजर कर देती है अंजोर कर देती है आ वहनी के तो ऐसन मुंह बानू अंजोरो घर में लगिले पर ना लौकी असन की 22 सन की नहीं खीसन एकरा खाली भूख बा रुपया हां तो रुपया ले ले सोचा नहीं कि खाना पीना बना दे मैं कोनो चीज के कुछ घर में है नहीं खे अब बताओ हम का बनाई चूल्हा तो बैठ कुछ समझ में आवत यूं का ने कहां बनी सुना तनी ए जी सुना तनी हां नहीं आई ना बैठी आराम से बैठी कहनी है कि कुछ नहीं के साग सब्जी ना खाए पिए के तो का बनाई हमरा कुछ बुझाते नहीं कि चूल्हा तो कब से बैठ के इंतजार करत नहीं कि कुछ अच्छा रुका ना जा तनी हम बजरिए पहनू तो कुछ ले ले आइम जन लू आ ए बेरा पापा के टंगवा कटाई नु गोड़वा के टांग अच्छा पलस्तारा पलस्तारा वा टाका हमरा कहे आवत नु वो कटवाही के परी ना कटम तो कैसे हुई बताए मैं तो समझे में नहीं के तो रहुआ बानी तो सही बानी वहां के गोरे हाथ तुर के बैठ गईनी अब देख के एगो करो बात बताव तनी दुख आवेला त चारों ओर से आवेला एक ओर से ना आवेला जनलिस नु इहे त कहाला दुख सुख दोनों पड़ोसी ह कब साथ छोड़ दिया कब साथ दे दी कोनो निके जानल हाथाना रुपया धइले रही जा हमनी के जानत रही जा कि हइसन हमनी के एथी हो जिम जा भगवानो दुआंखा होलन जी सबके घर में वैसा ही कर देवेलन एगो वो बाबूजी रहनी तो तनी हाथ गोर रहे कि चलो नीमन बानी तनी कुछ लेके आई तनी तो मान ली कि उहो रहनी तो हाथ गोर रहला से कुछ करत रहनी यही में ज्योति बनी के शादी बियाह भल तो मैं कर्जा में तो पाइए गनी सन का हम देख कर्जा में ना तो पैती बाबू के हमरा गोड़ ना टूटे नु हम कर्जा में ना तो पैती जन ले पैसा तो बेसी धइले रही जा सोचत रही जा कि बियाह कर ले मैं 10 कट्ठा खेतो ले लेम कनियो अपन नकदी कइल जाई मगर का करे पे उनकर ऐसन दिक्कत हो गई हालते हो गई कि जितना रुपया रहे उतना लगा देनी कुछ कर्जो ले के पड़ गई हमनी के अब वहां के लियाहू के ना परी ज्योति बुच्ची के का हम कहे रे दिन हो ओकर गइल। सास त ऐसन मिलल बिया चढ़ा बाकी नु के कोनो हिसाबे नहीं खे का करी फोन कैले रही तो कहत रहली ह कि जे ना खाना पीना खा तरी ना उनकर छुअल कुछ एथी करत तरी दिन भर कर कैले रह तरी कि हई ना मिलल हौ ना मिलल कम से कम सोचे के चाहिए ना कि मान ली कि अब हमनी के गरीब घर के बाने जा तो का हो गइल तो निमन पहिले बारी सुंदर भैया काम धंधा करते भी कोनो हाथ गोड़ से तो लंगर नहीं देख एगो फिर भी उनका से बर्दाश्त एगो नहीं बात कहत नहीं बढ़िया आदमी के निमन चीज दे देला पे ना ओकरा ठीक ना लगेला जानले नु
गोर मेहरानू दे दे, शिक्षित मेहरानू दे दे तो ओकरा ठीक ना लगी। ओकरा के एक ट्रक सामान दे दे आ करिया एकदम भकठल मेहरानू मिल जाओ पतो तो ओकरा ठीक लगी। देखिए जानले ये ना? कहल जाला कि केहू के मान ली कि जे हमनी से ही से कहल जाला कि अपना बराबरी में बियाह करे के चाहिए। हमनी सोचन से कि हमनी गरीब बन से तनी सा अरे नीमन घर में पगली होई त कहीं जैसे का बताई तो- दिन रात रोवत रह तरी ठीक लागत बात कहतनी रो पौआ उतना रहे ना। हां ओकरा के हमहू गांज देती ऊ गांज देती कि गांव देखी तो मगर का करबे। बाबू के गोड़ टूटे से कुल रुपया लाग गइल, अभी उनकर कितना पैसा लागी ना लागी। हां अब वो करे नु नेवता देवे जात रहन त गिर गइलन सब खला करे हमरा। अब का हां हम हई कुल लेके कहां जाई। दिन भर फोन करके ओ दिन कालो 1 घंटा रोवली खूबे कह तरी कि हमरा के ले जा लोगनी हम ना रह मन उन नहीं खे लागत। मम्मी जी से कहते तो मम्मी जी कहते कि हम का करी के जाई ऊ जाई कि ऊ जाई कैसे ले आई कहां से जुगाड़ करके दी। हमार दिमागे कुछ काम नहीं यही से हम अपना बाबूजी से कहले बनी कि ना तो कुछ पैसा देतन तो कहत के भी 15-20 दिन रुक तब दे हम। अब मान ल कि रही रुपया तबे नु तारू बाबू दी हन ओही ना चीज रही में त ना कहां रही से तो दी उनको हन? से लेके हम दे हाँ? देती ना गांव के पैसा लोग के देखो कहाँ से ऐसन लेहन? पैसा चीज हनु कि खालसा गरीब के सपने में लौकेला ऐसे ना लौकेला जानू नु। अब का कर बुझाए तो छोड़ा हटाव। अब ओकरा सास के का कही जोतिया के का कही हमरो करेजा हुए बहुत कुफुर के रह जाता। ओकर सास एको बात बोलत होई तो कैसे बर्दाश्त करत ये हमार बहिन अब हम ही जानत नहीं। हम ये काम ना कि एक बार उनका सास से बतियाई रहो अपना से। अरे का हम ओकरा से बतियाई रे उ तड़का सुरहिया। अब नया घर में गइल बड़ी तो उनका तो कुछ नहीं के ना बुझात तो डराई रह तरी ना। तो का करबे अब तो अनजान बिया तो डराइले न बिया। अच्छा तो पहुनवा ठीक ठाक है पहुनवा से हम बतियाई नहीं कहत रहन कि ना भैया जी ऐसा कोनो बात नहीं खे कोनो चिंता करे के बात नहीं खे कोनो मैंने दिक्कत ना होई। माई तनी सा बोलती है तो जाए दी अब का करम। हम कहनी कि देखी पाहुन रउआ से अपन दिल के तो हम कुल बात बतेबे कहनी रउआ माइयो से बताइनी। हम तो कहत रही कि असोबर शादी रोक दी पर साल करम तो बुझाए कि उनकर माई अब रह वही ना करिहन। हाँ जादी छोड़िया देखिया कोनो उपाय लगाई जाई कुछ मंगवाई साग सब्जी की बनो और हाँ रहो जाता नहीं रुक देखा तनी हम। और मम्मी कहाँ कोई नहीं हुओं के कुछ था पता नहीं। अरे ऊकर गोड़ उठेला तैने रहेला ऊ। हाँ? बचा के चल ना तो फिर गिर उड़ जम रहुआ सही। हम का करी मतलब कुछ समझे में नहीं कर मरद सही विकलांग के बाद ससुर गोरे हाथ तुर के बैठ गइलन और उ लड़की ननद बाड़ी तो वो बेचारी रोवत रहत रही। हम कुछ कुफुत में हमर मियाज पड़ल बावे समझे में नहीं खेत कि हम का करी अकेले घर में ना अगर मर्द मानुस निमन ना रहेलन त मेहरा संगे कोनो चारा ना चलेला। बताओ ऐसा दिन आ गल बा कि बेटी के बाप के कोई मजबूरी नहीं के बुझत है। आज हमारे कुछ बाबू नहीं खन दिले तो कहतना मम्मी जी हमारा के ताना मारो तड़ी आए। ये मिल रही था तो नानू बोलती मजबूरी नहीं की समझत कि हमारा घरे कोई कमाए वाला नहीं के गरीब बावन जाए। वही में हमारे बाबूजी के एक्सीडेंट हो गई गोड़ टूट गई। के करना माई बाबू के मन कि हम अपनी बेटी के हई हक देती। का हो काहे रोत अड़ू रोई ना तो का करी जाई। राहुल माई दीनी उठी सुती सब हमारा के खबोसत रहता ही ना मिलल हो ना मिलल आई। ई नहीं कि देखत कि हमार बाबू माई कैसे हमार बियाह कर दिलन उहे ढेर बा। देखो माई ही हमार पुरनका जमाना के ओकर जो माहौल में रह गइले जो माहौल बा न घर के अगल बगल 4 गो मेहरारू वैसा बूढ़ी है दिन रात बैठ के ये बतियावे लिसन कि ओकरा का मिलल आ हमारा का मिलल आ ये कुल बतिया सुने ले आ तारा के आके बोले ले। ऐसा नहीं के नु कि हमार बाबू माई ना दियन कले बावन जानो कि बाबूजी ठीक हो जाइयन तो देबे करियन। अच्छा धीरे धीरे सब ठीक हो जाई टेंशन मत ल रो मत ठीक नु ई सब बात सोच सोच के ना रोवल जाला। बताई जेकरा माई बाबू गरीब होई तब तो ओकर बेटी असही रही ओकर बियाह ना होई। अब मम्मी जी लेखा कहीं सब कोई के सास मिल गइल तो रहे दी अपना घर में। सब कोई के बढ़िया सास ना मिलस जानलू हमार आई कोनो खराब ना हिया ओकर जौन 2-4 गो मित्र अगल बगल के सहपाठी बाईसन नु ओकरा के बरमित क देले बाईसन। ना जी आज हमू जान गोनी जननी कि पतो कुछ लेके दे के ना आई असन तो कनी के ससुरा में रहबत नहीं के। ऐसन कोनो बात नहीं खे हम बानी नु हम बानी कि ना हम अपरे से जान गोनी जननी कि कुछ ले दे के नहीं खेल तबे नु इतना सब कोई बोलता। देखो नया नया बाड़ू अभी तू ना हमारा माई के बारे में बढ़िया से जानतड़ू आ ना माई हमार तहरा बारे में जानती है बढ़िया ले। धीरे धीरे रहत सब ठीक हो जाई टेंशन ना ले जाला रोवल ना जाला हम नहीं कुछ मांगते हैं
हमने क्यों कुछ कहते ना तो फिर क्या रहो तुम हंसो खाली हेने ताक के हंसो हाँ ऐसे न हंसे के बा टेंशन मत लो ई गलम बताई खानो बनैले बनी हमार खाना बनावल खातो नहीं कि कितना हमारा दुख लागता है। अरे हमार माई तनी दुलार अभी खोजे 8 दिन हो गइल तब वो ऐसे करत है मानते कि एक महीना भैया का रे ए जी का करतला हो हर जोता तनी का कर तनी बैठले नु बानी रवा तनी त लोर पछैल ह लोर हैं बुलकी का छुआ तले हो रसान सुबेरे केंकाची ढेर नहीं किस बोलत है देखी बुची जी रहुआ अभी कुआर मानी तो ऐसे बोला तनी नुआई सबके दिन दशा एक जैसा ना होला माने तनी कि रहुआ बाप माँ तारी के ना रहियो घरी ना जुड़ल त ना दिहन जा तब रहू ससुर का जरूर रहे शादी करे के जब भिखारी रहत हर माई बाबू त हैं का गरीब के लगी के शादी ना होके तू त चुपे रह तू ही त का त ना टुपुर टुपुर बोलथी अच्छा। काम कनिया है हो 10 दिन 8 दिन आइला हाथ में टुपुर टुपुर बोलेले सुन तेहू एगो लड़की हईस आ तेहू जैबिस नु तोरा साथ ऐसा होई नु त मत कहिए कि भैया हमारे साथ ऐसा होता है मारब दू झप वही घरी तने को हे जाए खोपाड़ा नहीं खे तने को सोचे के रही के खाली चटर चटर मुंह ले बोल देवे के बाद 4 बात देखा ढेर बोला मत चल जो काम कर दिन तो तोरे एक को बाकी नहीं छोड़ी हम चल के नहीं चल भाई जिले तू चल तू हमारे घर जा लिया के जीवे हां ते कहबे तो हम बैठम ते कहबे ते साथ उठम हैं बोले दीदी बोले दी अब ले दे के नहीं किया तो सब कोई के बोलिए न सुने के बा ऐसा लागत ऐसे तोरे माई ही हमार माई ना ही है ना तोरे ले तना मोहब्बत बा प्रेम बा 4 दिन में चल जेबू चुटुर चुटुर बोलल छूट जाई जा घरे माई भी ना जीबा अरे दू बात बतियावे ना तेरे का बीच में आ गइली का रे का बतिया कल हो जाइबू कि ना जीबू घर में गाड़ा में बर्तन छोड़ के आइल हो के माँ जी जाता नहीं बुची मार जाता नहीं बुची अपने से बुझाइबा नहीं करेला अपने बैठनी मरद के बैठ खइले रही हां अरे उ तो भौजाई नहीं है तोरा ले बड़ नहीं है यही खाली पढ़ावल लिखावल जाता यही संस्कार खातिर ठीक लागता बोलत ऐस तो भौजाई त का करूं कर करती उतारिन का कि हम उनका के कोरा में बैठा के खियाई तू यहाँ जइबे तोर ननदी तोरा साथ ऐसे करे लागो तो कैसन लागी हमार नंदी ऐसे करना जब ले देके जाए तो काहे नंदी हमरा कैसे करी ओकर ऐसे खुद न कर केहू के लेन देन पूरा नहीं खे भल कि तोर हो जाई जानले जतना में मत दी हमरा के भिखार नियन भेज दी ह भेज दे भिखार लेखा का चाहता रे घरौ बेच के का दे देम आदमी जतना में रहेलन नु ओकरा से उठ के बियाह करेलन कबो पूरा ना होखे फिर मत चले भैया के जो मुंह खाना कर देगा पढ़े पर ध्यान दे जाते नहीं दिन भाई हे कुल पाचारा चल में ना पे हमरा के छोड़ द ना जाई ना जीवा का अकेले ना जीवा कहिया खाना मांगे हमरा के फेंक दे थारिया उठा के हमरा के जानतो नहीं ख ढेर बिगड़ गइल बड़े दू झप देला ढेर दिन हो गइल बा तोर मुंह ढेर चलता जानले का कहीं हो इतना टेंशन भइल बा रात दिन नींद नहीं खेलागत ना दिन में इसको हमरा निक लागत रात में नींद नहीं खेलागत एगो सवांग के सोच सोच के टेंशन बा एगो लड़का के एगो लड़की ऐसा घर में बियाह देनी नु के रात दिन सोचे के पड़ता ओकर साथ साथ ना फोन कई के ऐसन ऐसन बात बोलत है नु के का कहीं कुछ समझ में नहीं के आव का रे माई का हो खइली से ना हो भूख नहीं लागल अभी काहे नहीं के भूख लागल काहे नहीं किस खात का तोरा टेंशन हो गइल हमरा त बुझाते नहीं खे बबुआ टेंशन बानू जान तो ज्योति के सास फोन कह के कैसे कैसे बोलत है जौन ना कहे के जौन कहत है आग लाग गेल तो सबके हंसे हो गेल हंसे हो अब गेल जाए दे छोड़ अब का करबे अब हमनी के उ मजबूरी नहीं बुझत मजबूरी के मजाक उड़ावत तड़ी तब उनकर बतिये नु सुने के बा देखो वही इतना तक मजबूरी हिते न त समझेला मान के चल बेटी बुढ़ाली करनी ना बुढ़ाला आगा पाछा जौन सपरी जौन देबे नु करम लेकिन ए कहत है माई कि ना बतिया सब नहीं खेनु जानत कि बेटी बुढ़ाली करनी ना बुढ़ाली ई सोचत तड़ी कि सास हम बुढ़ातनी हमारा आँखी के सामने सब कुछ मिल जाओ त एके दिन टरको लाद के दे देबे नु त खुश ना होई हन हम जानतनी कैसे कि उनकर मन में नु कल छपट बउए कैसे बुचिया रहत है ये बउआ एक दिन एक बरिस बीतत है बाची के हमारा अरे जाए दे रुआला गावला से दूसरे हो जाई उहे घरवा एक दिन ओकरा खातिर बढ़िया हो जाई वही घरवा में रही सास ससुर सब ठीक हो जाई समय है धीरे धीरे सब बदल जाई अब तू एजुग रहबे उ ओजुग रोई तो रुआला से का कुछ होई अब कहनी के बबुआ कहत जाए के
तो कहते कि भे के ना करे देम ना हम विदाई करम ऐसे वैसे अजीब अजीब बात बोलत एक गो के दिल में इतने चोट लागत अरे कि सुन का एगो कहे बात के। कहतनी थाक जाई आदमी एक दिन कहते कहते थाक जी हन बात बुझाता नु कहतड़ी जितना नु उतना कह लेबे तो उनका के जाए दे हमनी के पहुनवा ठीक बावन न पाहुन में कमी नहीं खे लेकिन पाहुन के तो अभी कुछ बसात नहीं खे बाबू घर तो में वो जला अभी माई कहाँ से बाबू बसाई बावन अभी तो मान ले कि बियाह क के ले गुल बमन अब बोले लगी हन तक उहो कहे लगी ओकर मतारी की पतो के पक्ष लेके बोलता बेटा बिगड़ गेल बा अभी जाए दे चुपचाप रहे दे चुपचाप रहते जो नो टेंशन ना खात रहो बबुआ ओकरा के भूइया सुतावत जब कहती बुचे के माई चौकी देले रहिए सुते के चौकी बूढ़ी खाली करवा लेली कहते कि ना चौकी छोड़ा ए पर बूढ़ा सुती हन बोरा पर सुतती है बुचिए जाए दे अपना घर ही नु सुतत या बधारी में निखे नु सुतात हां ना हमनी का औकात रहे ना शक्ति रहे अब का करबे बाबू के त गोड़ टूट गइल रुपया तो धइल रहे कि दीवान पलंग बना के दे दियल जाई मगर हम का जानत रही हां कुल तो रुपया लाग गइल ना तो वो बुढ़िया का हम मुंह पे बिक देल रहती बाकी तन की मजबूरी समझत नहीं कि वो हमनी के कुछ ना उनका मने हमके मर जाई जा उ कबूल बा लेकिन उनका सामान अरे चाहिए मजबूरी लोग कहाँ समझतन खालसा लोग जात जात माई कहलन कि हमार जात देख लेली सुनू हैं कि अपान जात जब एगो बेटी दे देला पे उ कुकुर के एगो हाल हो जाता भाई बा बबुआ अब कहे के नहीं खे गांव घर सुनी कुल बती है तो हमनी के तने मारी के देखा बेटी कैसन घर देख में एगो बियाह बात ले बताओ बैसन। तनी के का कही ओकर फेरा में जानते पर जान लेनु गाँव घरवा हमनी के बारे में जाना ताकि रुपया पैसा धइले रहे आ हइसन बात हो गइल हमारा नहीं खे देख बेटी के जवन मुंह से दान निकल गइल बानू आज ना त काल हम पूरे करम जानले ना जो ते खाई जो चल बाबू तू खा ले हां चल आओ तनी हम चल देखी आराम से आई का करबे बाबू के त गोड़ा तुरिए देला ना भगवान हमरे कैसन कहिए देल बन कि हम साला सपन ऐसन घिस्टा घिस्टा के चलत तनी रुक रे आवत तनी